घणी गई थोड़ी रही, इण सूं सुण सुण जाय, घड़ी पलक रे कारणे थूं रमत मती गमाय। घड़ी पलक रे कारणे थूं रमत मती गमाय। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सभी प्यारा भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनूं बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, हर रोज री भांति आज री जकी अपणी बात है, घणी गई थोड़ी रही, इण में हूँ ही सिण सिण जाय, घड़ी पलक रे कारणे आ रमत मती गमाय। ओ जको दोहो है, आज की कहावत है, इण कहावत हूँ एक सन्यासी आपरो सच्चो रस्तो पकड़ लियो। एक राजकुमार, एक राजा, एक राजकुमारी, सबों ने अलग-अलग तरह हूँ इण दोहे रो सारांश मिल्यो और जो भी आपरो रस्तो भटकोड़ा हा, वो सबने ही सही रस्तो मिल जावे। तो ओ दोहो कण कह्यो, किण जगह कह्यो, किण टाइम में कह्यो और केवणिये क्यों कह्यो, आ जकी पूरी बात आप बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और कमेंट करन जरूर बता दीजो। और चैनल माथे आप पहली बार वीडियो देख रिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। और आप हूँ एक विशेष निवेदन है दोस्तों, अपणो एक चैनल है जिणरो नाम है एसपीजी सत्संग, जिणरे माथे कदई कदई भजन भी अपलोड किया करूँ। तो आप भजन सुणना चाहो तो कदई कदई उण चैनल माथे भी जरूर आओ और एक बार तो सब्सक्राइब कर ही लीजो। तो आज री बात रे में हुंकारा देवे पन्नालाल और मैं हूँ आपरो साथी चंपालाल बामणी। तो आज री जकी बात है पन्नालाल। अरे। एक राजा और राजा रे राजकुमार और राजकुमारी, एक संत नट और नटनी री। हाँ भाई। बहुत ही बढ़िया और सुंदर बात है। अरे। पुराने जमाने रे मो। हाँ भाई। कोई एक नगरी। हाँ। उण नगरी रे मो एक राजा राज करता। हाँ भाई। राजा रे रावळे रे मो कोई बात री कमी नी ही। हाँ। हाथी, घोड़ा, नौकर, साकर, आळी, बाळदी, दास, दासियों, सब थाट हो। ओहो। एक बात री कमी ही। हाँ भाई। वा कमी ही राजा रो जको हृदय हो। अरे। राजा रो जको दिल हो, वो बिल्कुल छोटो हो। हाँ भाई। राजा कंजूसपणो करता। अरे। अपने परिवार रे प्रति कंजूसपणो कर देता। अपने जकी राज्य री जनता है, हाँ भाई। उण जनता रे हाथे ही कंजूसपणो कर देता। ओहो। तो राजा कई एक आपरी जकी धन संपत्ति ही। अरे। इयां तो बूढ़िया कहता कि वो धन है जको हाथ रो मैल है। हाँ भाई। इने हाथ रो मैल क्यों कह्यो है कि इने हाथों हूँ आपे कमा सको। अरे। मेहनत करन धन ने इकट्ठो कर सको। अरे। इण वास्ते बूढ़िये बडेरों इण धन ने हाथ रो मैल कह्यो है। हाँ भाई। अपने इण संसार रे में दुखी रहने रो कारण ही यो ही है। ओहो। अण धन ने कमाओ, कमाओ जणो आ हो सको अपने कदे यो बीते कोनी। हाँ भाई। अन अचानक वो बीत जावे, जणो आपे दुखी हो। हाँ भाई। अगर धन इकट्ठो करो, धन कमाओ, उण समय रे में मन रे में संकल्प लेनो। हाँ भाई। कि एक दिन तो ओ धन आपों दूर जाणो है। हाँ भाई। के नी, काया माया पावणी और कन्या घर होय। होय। राखियोड़ी रुके नहीं, ऊठ सले पथ जोय। जोय। ए आपरो रस्तो अगर अने जबरदस्ती राखण री कोशिश करो तो आपरो रस्तो ए आप ही मत ही होद ले। हाँ। तो धन संपत्ति एक दिन तो जाणी है। हाँ भाई। लेकिन आपे दुखी क्यों हो कि अपने अचानक जाती रहे जणा। हाँ भाई। उणूं ज्यादा प्रेम हो जावे। हाँ। अति प्रेम हो जावे। अरे। एन एक दिन आप अलग हो जावे, जणा आप बहुत ही बड़ा दुखी हो। हाँ भाई। तो हद हूँ ज्यादा प्यार नहीं करनो चाहिए। हाँ भाई। राजा ने उण धन संपत्ति माथे, उण राज री गद्दी माथे, हाँ। गादी माथे इतो अत्यंत प्रेम हो, अति प्रेम। हाँ भाई। जको लोभ रे में बदल जावे। हाँ। अब देखो, धन रे माथे नाग कीकर बैठे रे? हाँ। धन री सुरक्षा करने वास्ते। हाँ। ज्यों राजा खाली उण धन री रखवाली करने वास्ते जिए। हाँ। बाकी कोई मन में नहीं है, न तो कोई जनता ने हंभालणी, न कोई अपने राज्य री हार हंभाल लेणी, न अपने घर परिवार री देखणी, कोई होश नहीं। हाँ। केवल इतो ही होश कि वो धन रे मूं 1 रुपयो ओसो कियां होयो। ना वे। आज एक होयो, काले दो जोड़ दो। ना वे। आ कोठी है जको भरियोड़ी रहणी चाहिए। ओहो। नहीं है तो कोठी बीजी लावां री। ना वे। इतो लोभ राजा ने। अरे। तो राजा रे जको राजकुमार हो, ना वे। वो 25 साल री उम्र में हो। अरे। परणावण जोग हो। ना वे। लेकिन राजा कदी आपरे राजकुमार हमें ध्यान नहीं दियो। ना वे। राजकुमार रो ब्याव करने री कोई बात ही घर में नहीं करे। ओहो। राजकुमार ही मन में देखियो, अपने पिताजी बात तक ही नहीं करे, अणो कारण कऊं, अण धन ने करी कऊं? ना हो। अण धन ने आखिर संभालने वालो तो सहीजे। ना हो। कुण संभाली? ना हो। और राजा रे तो खाली धन और राज्य सहीजे। अरे। तो राजकुमार रे कऊं एक मन रे मों गलत भाव पैदा होया। ना हो। बहुत ही गलत भाव पैदा होया कि यूं करो, राजा री हत्या कर दो। ना हो। राजा ने मार दो। अरे। और उणे बाद में अण राज्य रो ओ जको राजपाट है, हाँ। वो अपने हाथ में आ जाई। ओहो। और राज्य आपे हंभालो, एन अपनो ही है। ओए। राजा अगर राजीपो अपने दियो वेतो जणो दे देता, न तो अपने कोई ब्याव री बात करे। अरे। और न राजा अपने राज्य देवण री बात करे। ओहो। तो राजा री हत्या कर दो, पछे कठे ब्याव कर दो, एन उणे बाद रे में आनंद और राजपाट हंभालो। ओहो। बहुत ही अच्छी तरह हूँ अरे। मंत्रणा बणा दी। ना भाई। भाई कदी मौको आई उण दिन राजा ने खत्म कर दो। ओहो। और राजा री जकी राजकुमारी ही। ना भाई। राजा री राजकुमारी ही, उणे मन रे मों 20-21 साल री ही। ना भाई। और मनुष्य जन्म लो तो उणो सही सदुपयोग करनो चाहिए। हाँ भाई। और ब्याव शादी करनी, वो तो मनुष्य रो धर्म है। हाँ भाई। तो समय माथे ब्याव नहीं करे, राजकुमारी मन रे मों विचार कियो कि राजा और कदी मन रे मों लायो ही नहीं कि भाई अपनी राजकुमारी रो ब्याव कठे करवा दो। हाँ भाई। कदी बात ही नहीं करे। ओहो। इण वास्ते राजकुमारी रे मन रे मों अरे। बहुत ही गलत भाव आया। ओहो। और मन रे मों विचार कियो कि राजा अगर ब्याव नहीं करे, ओहो। तो आप ही कने हाथे ब्याव आप ही कर लो। ना भाई। एड़ो मन रे मों विचार आयो। ओहो। अठियूं कऊं यो पन्नालाल, एक कोई नगरी रे मों संत तपस्या करता। अरे। संत तपस्या करता उणी नगरी रे मों। ना भाई। एक समय री बात है। हाँ। एक तो नट। ना भाई। एन एक ही नटनी। ना भाई। दो ही जणा गांव गांव, गांव गांव फिरता फिरता खेल बतावे। ना भाई। और अच्छा अच्छा राजघराणों में खेल बतावे। हाँ भाई। राजा महाराजा रो मनोरंजन करे, गांव रा नगरी रा लोगों रो मनोरंजन करे, एन आपरो पेट भराई करे। हाँ भाई। तो उणी कंजूस राजा हा, उणी राजा रे नगरी रे मों आन पूग गया। ओहो। कुण? नट और नटनी। नटनी दोनों। हाँ भाई। ओटे पुगा और नगरी रे लोगों कने आन गांव में कने बात करी। हाँ। कि मैं एक खेल बताऊं, बहुत ही अच्छो और सुंदर खेल बताया करूं। हाँ भाई। एन आप नगरी रा लोगों रे अगर मन रे मों वे खेल देखने री, हाँ। तो मैं आपने खेल जरूर बताऊं। हाँ। नगरी रा लोगों री मन में एक भाई राजा अपना बहुत ही अच्छा राज्य है। हाँ भाई। और राजा भी बढ़िया है, लेकिन प्रजा रे माथे कदी ध्यान देता कोनी। हाँ भाई। प्रजा रे माथे ध्यान नहीं दियो। अरे। आपरी धन संपत्ति इकट्ठी करने वास्ते लागोड़ा। हाँ भाई। तो नट और नटनी रो खेल गांव रे लोगों रे देखणो हो। हाँ भाई। लेकिन मोए कहो भाई यूं करो, मोरे राजा ने यो खेल बताओ। हाँ भाई। करो राजा रो मन बदले तो कऊं ठा। ओहो। करो ही प्रजा रे प्रति सहानुभूति जागे तो ही कुण जोणे। ओहो। पण एक बार हालो खेल तो बताओ। ओए। वाह भाई पन्नालाल, गांव रा लोगों बात करी, राजा तक हमासार पूग्यो। ओहो। राजा तक हमासार पूगो है, राजा ने कह्यो, राजन, आपणी नगरी रे मां दो प्राणी है, एक तो है नट और एक है नटनी। नटनी। दोनों खेल बतावे है, इतो गजब रो खेल बतावे है, इतो अच्छो खेल बतावे, आपरो है जको मन है नी, वो मन मग्न हो जाए। अरे। लेकिन राजा ने ठा हो, अगर नट नटनी अठे खेल बतायो, तो बने पैसा देणा पड़ी। इनाम देणो पड़ी, पैसा देणा पड़ी। एन मैं रुपयों री खर्चो तो करने वालो नहीं हूँ कोनी। कोरो धन म्हारे तो भेळो करणो। अरे। राजा कह्यो, भाई, आपणे खेल नहीं देखणो। तो दरबार में जका भी लोग हा, वो कह्यो, राजन, के है नी खादे हूँ देखियो भलो। आंखों हूँ देखोड़ो घणा बर याद आवे। और कोई अच्छो भोजन है, अच्छी चीज खा जाओ, तो बा दूसरे दिन पोंतरो पड़ जावे। अरे। क्योंकि पेट तो खाली हो जावे। बड़े भोजन री जरूरत पड़े। लेकिन आंखों देखोड़ी चीज कई वर्ष तक याद आवे। घणा वर्ष तक उणी यादगारी रे। अरे। इण वास्ते राजन, आप म्हारो कहणो मानो और आप खेल शुरू करो। खेल देखो। हाँ भाई। राजा कह्यो, भाई मैं दूं कईं नी। तो दरबार में जका लोग हा नी, हाँ भाई। वो लोगों कह्यो, राजन, आप अगर नी दो तो कईं नी। ओहो। बोरो जको भी सार्ज होयो, अरे। बोरो जको भी फीस हुई, लगेज होयो, वो मैं मते ही चुका देवां। हाँ भाई। एन खेल म्हारे देखणो। अरे। एन म्हारे हाथे हाथे मैं खेल थाने बतावणो चाहूँ। ओहो। अबे जानिया पैठिया दो चार आदमी हा। हाँ भाई। नट और नटनी कने गया और वोने कह्यो, खेल तो बतावणो है। हाँ। आज शाम रा बेळू बीजा कर, रोटी बीजी जीम, एन दरबार रे मां खेल स्टार्ट करणो है। हाँ भाई। एन रात भर पसे हालण नी दीजो। ओहो। एन खेल रे मां कोई तरह री कमी आणी नहीं चाहिए। एन थोरो भी फीस होई, जको भी थोरे लगेज होई, वो मैं चुकाऊं। ओहो। राजा आपने कईं नी दे। अरे। तो नट नटनी कह्यो, भाई, म्हारे तो आजीविका ही आ ई है, एन राजा नी दे, एन अगर थे देता हो, हाँ। तो म्हारे कहूँ है, हाँ। भले थे दे दीजो। हाँ। म्हारे तो 2 रुपयो मजूरी हूँ काम है। अरे। वा भाई, नट आपरो ढोल लियो है। हाँ। नटनी आपरे पोशाकों हकरी हकरी पैर ली। हाँ। एन उण दरबार रे मां हाजिर हो गया। हाँ भाई। राजा ने प्रणाम किया, कह्यो, महाराज, मैं खेल बतावणो चाहूँ। खेल भले ही बताओ, लेकिन मैं तने रुपयो एक ही नी दूं इनाम रो। ओहो। थू म्हारे मुंडो ढीलो करे लाग भाई, मने राजा दे, मैं रुपयो नी दूं। ओहो। राजा देखे अपनी सफाई पहला ही दे दो, पसे गले पड़ी कि भाई मने पइया दो तो पसे पइया आपे दो कोनी। हाँ भाई। क्यों राजा रे जीव रे मां लोभ हो थोड़ो। हाँ भाई। और कंजूस राजा। हाँ। अबे अड़ने रोटी बीजी जीमी है। हाँ। बेळू बीजा किया है। अरे। बेळू बीजा कर, अबे देखो पन्नालाल, नट और नटनी आपरो खेल हुरू कियो है। मोटो दरबार लागोड़ो। अबे। मेन जको आसण हो, उणे माथे राजा खुद बैठा। ओहो। एन साइड में मंत्री बैठा, राजा रा दरबारी खास मंत्री, कोई साधु संत ब्राह्मण, हर नगरी रा जका मुखिया मुखिया लोग हा, हाँ। बे हैंग बैठा। ओहो। और राजा रो परिवार वो भी उठे बैठो। हाँ भाई। राजा रो राजकुमार बैठो। हाँ भाई। राजा री रानी उण दरबार रे में बैठी। ओहो। राजा री राजकुमारी उण दरबार में बैठी। हाँ भाई। और उण नगरी रो जको एक संत हो। ओहो। संत माला फेरता और संतों मन में विचार देख्यो कि राजा आपरे दरबार रे में आज नट नटनी रो खेल देखे है। हाँ भाई। क्यों नी उण दरबार रे में ओपे ही जाता रो। ओहो। ओपे ही वो खेल देखो। हाँ भाई। तो कहूँ आनंद आई। महात्मा उण दरबार रे में प्रवेश होया। जियो। खेल हुरू करणो हो नी, उण थोड़क्या पहला। हाँ। दरबार बराबर जमिया उण समय में प्रवेश होया, राजा री नजर पड़ी। एन महात्मा मन में विचार कियो। ओहो। ओहो। कई तो दरबार है। ओहो। कितो बढ़िया दरबार है। ओहो। अने राजा ऊंचे तख्त रे माथे बैठा है। ओहो। बहुत ही आनंद रे हाथे। आपे बूढ़ा हो गया, 60 साल री उम्र में होया, संन्यास धारण कियो है। ओहो। आपे यूं करो, राजा बण जाओ। ओहो। एन ओ राजपाट आपने कोई हूंप दे तो आपे राजपाट भोगवो। एन भोग विलास करो, एन आनंद रे हाथे रहो। हाँ। अन संसार रे मों हाथे कहूँ हाली। ओहो। उठे संत रो मन बदल गयो। हाँ। हमें उण दरबार रे मों कई है जको दरबारी बैठा और राजा री दास दासियों बैठी, एन संत मन रे मों होच लियो, अपने तो हमें ब्याव करनो। ओहो। ब्याव करो और भोग विलास में मगन हो, एन ऐश मौज करो, आनंद करो। ओहो। एड़ो मन में विचार कियो। ना भाई। और वे संत ही उठे बैठा। अरे। राजा रे दरबार में। ना भाई। ज्यों ही रात री 11 बजे री टेम हुई। ना भाई। एन राजा आदेश दियो। ओहो। नट और नटनी ने कह्यो, ओ थारो खेल है जको हमें स्टार्ट करो। स्टार्ट करो, हुरू करो, आरंभ करो, प्रारंभ करो। खेल दिखावणो शुरू करो। हाँ भाई। अबे देखो, बा नटनी तो नाचणी हुरू हुई है। ओहो। पगों रे घुघरिया बांध दिया। ओहो। हाथों रे में बाजूबंद पैर दिया। ओहो। पुणसों रे में गजरा पैर दिया। ओहो। हाथ फूल पैर दियो, अंगूठियों पैर दी, हार पैर दियो। ओहो। एन 16 ही श्रृंगार कर दिया। अरे। एन कड़ियों रे अंगोछो बांध दियो। हाँ। हमें उठे नटी नाचणी हुरू हुई है। ओहो। ए नट मीठी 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 तालूं ढोल बजावे। ना। वरत सड़ी नटनी झुरे नट ढोल बजावे रे। सुरत लगी निज नाम से प्रभु पार लगावे रे। आवे। अरे मैं अमली हरि नाम रो मने बायड़ आवे। आवे। ओहो। उण नटनी रो खेल देख, नट री बा ध्वनि हुण ढोल री, एन पूरी सभा एकदम मगन होगी। ओहो। एक ही मीट हूँ। अरे। उण नटनी रे हमें जोवे, एन नटनी नाच बतावे। ओहो। अब देखो, फुंकारे रो तो कोई नाम ही नी। हाँ भाई। काया होया, हेठा बैठा, पानी पीनो, पासा उठिया, एन नाच हुरू। ओहो। इतो गजब रो नाच करे, इतो गजब रो नाच करे, राजा ही मगन हो गया। ओहो। राजा ने खाली बा नटनी ने हमें वो नाच नाच ही देखे। ओहो। बाकी कोई याद नहीं। हाँ। घड़ी घड़ी ने याद आवे, इनाम तो मैं रुपये दूं कोन। ओहो। इनाम तो मैं रुपये दूं कोन। ना भाई। इयो मन में आवे। ना भाई। अटियों देखो, उनाले री टेम वे। ना भाई। रात भर रा, आप देखो जागरण में जाओ, रात भर बैठो। हाँ भाई। जणो नींद करो आवे, 4 बजे रे गाले ठाडी ठाडी हवा आवे। हाँ भाई। जणो झेरो आवणी हुरू वे। हाँ। देखो उनाले री रात वे। हाँ भाई। कोई बैठा हुआ कठे। हाँ भाई। तो 4 बजे री टेम वे नी। ना हो। जणो देखो ठाडी ठाडी हवा वाजे। ओहो। उण हवा रे में थोड़ी थोड़ी झेरो आवण ढूके। अरे। झेरो आवण ढूके, नींद आवण ढूके, बहुत ही आनंददायक हवा आवे। हाँ भाई। उण हवा रे में नींद आ जावे। ओहो। अठियो तो 4 बजिया। अरे। 4 बजे री टेम हुई, नटनी रा पग है जको में काबू काबू वे। हाँ। रात भर री नासी, पग हूज गया। एन पिंडियों रे मो तो कठीड़ा पड़े, गोडों रे मो कठीड़ा पड़े। हाँ। पिंडियों हूज गई, बहुत दोरो नासी जे। हाँ। लेकिन दन तो उगावणो पड़े, दरबार रे मो खेल दिखावे। हाँ। अबे करे तो ये करे को। अरे। यो खेल नाचते नाचते थोड़ी सी बा नटनी ये लूज पड़ी। हाँ भाई। धीरे नाचनी हुरू हुई। जणो नट कह दियो। हाँ। नट नटनी रे हमें इशारो कियो, कह्यो हमें रात खासी ढळगी है, इनो हूँ ठोके रह जाऊं। हाँ। है, 2 घंटा भळे नाच जाऊं तो दिन उग जावे। हाँ भाई। तो नट एक एड़ो दूहो कह्यो। अरे। सबरी नजर नट और नटी रे माथे ही। राजा, राजकुमारी, राजकुमार, राजा री रानी, दरबारी, संत, दास, दासियों, हाली, बालदी, कोमदार, सबरी नजर उण नट और नटी रे माथे ही। अरे। नटनी नाचती नाचती होळे पड़ी, उण समय में नट एक सवैयो कह्यो। ना भाई। सवैयो एड़ो कह्यो के घणी गी ने थोड़ी रही। ओहो। घणी गई थोड़ी रही, उण सूं ही सुण सुण जाय। जाय। अरे घड़ी पलक रे कारणे तू रमत मती गमाय। गमाय। ओहो। उण नट आपरी नटनी ने कह्यो। ओहो। अण चीज ने समझणिया हैंग हा कोनी। ओहो। हैंगों री समझ में आ बात आई कोनी। आई कोनी। बा नटनी इण बात ने समझ गई के वो म्हारो पतिदेव के के भाई हमें थोड़ी जेज हुई है, थोड़ी जेज गाढ राख। जेड़े दन उग जावे। अबे नटनी आपरे जको नाच जोर ऊं पाछो हुरू कियो। इणी दोहे ने उठे संत बैठा जको संत कानां कान दोहे ने हुण्यो। दोहो हुण उण दरबार में बैठा हुआ। बैठा हो, आपरे कने एक मूंगी सादर ही। बहुत ही बढ़िया। बा सादर ले एन है जो नट ने ओढ़ावणी कर दी। ओहो। नट ने दी परी बा साल। हाँ भाई। एन राजा रो एकदम खोपड़ो खिस गयो। हाँ भाई। कह्यो रे नट ने इतनी महंगी आ साल क्यों दीनी? ओहो। ओ लुंकार के वास्ते दियो? अरे। इतो महंगो? हाँ भाई। म्हारे तो 1 रुपयो नी देणो। ना भाई। लेकिन कईं कोनी, संत आपरे दियो सो दियो। अरे। एकर जोणे सो दियो ने एकर जोणे इतो महंगो क्यों दियो, मने दे देता। ना भाई। संत वो, क्योंकि संतों ने आ बात समझ में आयगी। ना। संतों ने आ बात समझ में आई री, एन संतों वो आपरो लुंकार दे दियो, एन आप बोला बोला आपरे आसण माथे बैठ गया। ओहो। जेड़े वो राजकुमार बैठो होयो, ओहो। क्योंकि राजकुमार ने वो दोहो समझ में आयो। ओहो। हैंग दोहो तो नट उण नटनी ने कह्यो, लेकिन नटनी ने अलग तरह ऊं समझ में आयो, संत ने अलग तरह ऊं समझ में आयो, उण राजकुमार ने अलग तरह ऊं समझ में आयो और राजकुमारी ने अलग तरह ऊं समझ में आयो। राजकुमार बैठो होयो, एक हीरा जड़ियोड़ा सोने रूपे री अंगूठी हाथ रे मों पेरियोड़ी, उण राजकुमार बारे काढ़ एन है जो नट ने दे दी। ओहो। राजा ने क्रोध आयो, आंखों लाल हुई। अरे। है जी माथे रा बाल ऊभा हो गया। ओहो। कह्यो रे आ 1.25 लाख रुपयों री आ मुंदड़ी। ओहो। और इण नट ने दी परी। अरे। इण राजकुमार रो खोपड़ो काम करे के नी करे? ओहो। कारण कहूँ? ना भाई। तो ही राजा बोला बोला बैठा, बोलिया नी, करे कहूँ, बोल कईं करे दरबार में। ना भाई। खेल तो पूरो वे। ओहो। एन राजकुमार बा अंगूठी देन बोला बोला हागी जगह बैठ गया। ओहो। एन नटनी ज्यों हगड़ी नाचे, जोरदार नाचणी हुरू हुई है। ओहो। क्यों उत्साह बढ़ियो बारो। हाँ भाई। एक बहुत ही बढ़िया सादर दीनी, पछे 1.25 लाख री अंगूठी दीनी। ओहो। एन नटनी जोरदार नाचण ढूकी, नट कह्यो, हाँ, हमें भाई म्हारो नाचता रो, हमें दन उगण वालो है। ओहो। जेड़े बा राजकुमारी ने वो दोहो समझ में आयो। ओहो। कह्यो, नी घणी गी थोड़ी रही, इणमें ही सुण सुण जाय। जाय। घड़ी पलक रे कारणे तू रमत मती गमाय। वाह सा। राजकुमारी उठूं बैठी हुई। ओहो। गळे रे मां नवलखो हार पहरियोड़ो। ओहो। वो हार ले परो है ज्यों रो ज्यों उणने दे दियो। हाँ भाई, नटनी। हाँ, नटनी दे दियो। नटनी लेन उण आपरे नट ने दे दियो। ओहो। हार दियो अन राजा रे तो काळजे रे मों झाळ निकली। ओहो। राजा रे काळजे रे मों झाळ निकली और मन में विचार देख्यो रे, राजकुमारी ओ हार के वास्ते दियो? हाँ भाई। कारण कहूँ? ओहो। म्हारे तो रुपयो नी देणो इने, हाँ। इनाम देणो नी हो, एन ओ हार है जो दे दियो। ओहो। बात कही। तो ही राजा मुंडे मूं एक शब्द नी निकाल्यो। हाँ भाई। राजा बोला र बोला बैठा। अरे। अबे देखो दिन उगो एन बा रमत पूरी हुई। हाँ भाई। रमत पूरी हुई, उण समय में नट और नटनी आपरो खेल भेळो कियो। ओहो। आपरा जका बे वांड़ा रोपोड़ा हा। हाँ भाई। बे वांड़ा उखेड़न भेळा किया। ओहो। रसियों बे will लिवड़ा कने हैंग भेळा किया। हाँ भाई। अन आपरो जकी भी सामग्री आप कने ही नी। ओहो। बा हैंग इकट्ठी कर आपरे थैले में घाल दी। अरे। एन बा भारी लीनी री, ठा ओ राजा तो अपने इनाम कईं दे है नी। ओहो। राजकुमार 1.25 लाख री मुंदड़ी दीनी और राजकुमारी नवलखो हार दियो। ओहो। और संत सादर दीनी, अपने इनाम घणा ही है। ओहो। एन भले प्रजा आपरे जको भी श्रद्धा पूर्ण 10-20, 10-20 रुपया सब ही दिया। ओहो। बहुत ही राजा ने हो नियो और उणने नट और नटनी ने हो नी हो, उणूं तो कई गुणा अधिक उणने इनाम मिल गयो। ओहो। ज्यों ही बे दरबार हूँ बारे निकलिया, अन गांव रे बारे बांरा डेरा हा। ओहो। उठे बे रहता। हवे। राजा ने क्रोध आयो, दिन उगो, दरबार पूरो बिखर गयो। हवे। अन राजा आपरे हिनोन पाड़ो कियो। हवे। दरबार में जान बैठ गया। ओहो। दरबार में जान बैठा, आपरा जका आदमी हा, कामदार हा, बाने हेलो कियो। अरे। के नट ने नटनी लारे जाओ। हाँ। बाने हेलो करो। हाँ भाई। बाने हेलो करो कि ए जको ओ खेल तो बतायो है, हेंग रुपया न, ए हार न, अंगूठियों लेन जाओ दूर। हाँ। अरे बुलाओ। हाँ। तो दरबार में कोई समझदार आदमी हो। हाँ भाई। राजा ने कह्यो, राजा, बाने तो दिया जणो लेगा है। हाँ। बे किणी हाथ में खोस्यो तो है कोनी। हाँ भाई। दिया जको ने पूछो। हाँ। ए दिया है नी, जको ने पूछो थे क्यों दिया? अरे। भाई, बोने पूछो, बोरे कनूं पाछो क्यों खोसो, बोने दियोड़ो है। हाँ भाई। तो राजा आपरे राजकुमार ने बुलायो। हाँ। राजकुमारी ने बुलाई। अरे। संत महात्मा ने बुलाया। हाँ भाई। सबों ने बुला, संत महात्मा ने पूछ्यो। अरे। कह्यो, थोरे कने इतनी महंगी सादर ही। ओहो। थे आ है जो ही उण नट ने क्यों दीनी, कांई कारण? ओहो। कह्यो, राजन, देखो, मैं तो आपरे राज्य रे मोरो हूँ। ओहो। आप कोई प्रकार रो दंड नहीं देता हो, तो मैं आपने बात बताऊं। अरे। राजा कह्यो, राजकुमारी ने, राजकुमार ने, आपने सबों ने गुनाह माफ है, सौ ही गुनाह माफ है। ओहो। आप आपरी मन री बात मने बतानी पड़ी। हाँ भाई। तो उण संत कह्यो, महाराज, मैं आपरे दरबार रे में आयो नी। अरे। आपने इन तख्त रे माथे बैठा देख्या और आपरे दास दासियों ने देख्या। हाँ भाई। ने फूटरी फूटरी दासियों ने देखी, जणो म्हारे मन रे मों एड़ी विचार आयो। ओहो। कि राजा महाराजा किता होरा है। ओहो। मैं 60 साल होया है भगवान री भक्ति करूं। हाँ भाई। क्यों नी मैं ही ब्याह शादी कर लूं और भोग विलास में मगन रहूं और म्हारी जिंदगी जीऊं। ओहो। एड़ो म्हारे मन रे मों विचार आयो। अरे। लेकिन प्रभात री टेम रे मों, प्रभात री टेम रे मों है जको उण नट एक दोहो कह्यो। हाँ भाई। नट दोहो कह्यो, उण दोहो हुण्यो जणो म्हारे मन रे मों काळजे में बोण लागा। हाँ भाई। और वो दोहो कह्यो। अरे। दोहो कह्यो जणो मने समझ में आयो कि भाई घणी गई न थोड़ी रही। हाँ। इणमें ही सुण सुण जाय। हाँ भाई। घड़ी पलक रे कारणे रमत मती गमाय। यानी म्हारे 60 साल उम्र तो बीत गई। ओहो। हमें मैं कितो जीऊं? ओहो। के तो 4 साल, 5 साल, 10 साल। ओहो। थोड़े रे कारणे हमें हूँ म्हारी रमत गमाऊं, जणो म्हारी जगत रे मों हंसी किती होई। ओहो। हमें ब्याव करूं, जणो लोग म्हारे माथे हंसी किता। हाँ भाई। इण वास्ते मने बात समझ में आई और मने रस्तो मिल्यो कि हमें मने ब्याव नी करणो चाहिए। हाँ भाई। इण वास्ते म्हारी सादर ही जको मैं ओढ़ावणी कर दी उण नट ने। हाँ भाई। तो उण राजकुमार ने पूछ्यो, भाई, थे अंगूठी क्यों दीनी, बता? ना भाई। कह्यो, महाराज, गुनाह माफ करो तो मैं बताऊं। राजा कह्यो, तो जा, तने सौ ही गुनाह माफ है। अरे। तो उण राजकुमार बात बताई, महाराज, मैं 25 साल रो होयो। हाँ। और 25 साल री अवस्था रे मों राजकुमार वो दुनिया ब्याव करावे। हाँ। आज दिन तक आप म्हारे ब्याव री बात नहीं करी। हाँ। और आप अण राज मद रे मों आंधा होड़ा। हाँ। इण गादी रे माथे, धन माथे नाग सिपकोड़ो वे ज्यों आप सिपकोड़ा में बैठा हो। हाँ। एन ओ राजपाट मने भी देणो चाहिए कि नहीं देणो चाहिए? हाँ। म्हारे मन में ही मैं मन रे मों विचार बणा लियो कि राजा ने मार दूं एन ओ राज मैं करूं। ओहो। एड़ो म्हारे मन रे मों विचार हो, एन मैं योजना थोने मारणे री बणा दी। ओहो। घणा दिन रा मेहमान नहीं आते, थोड़ा दिन रा मेहमान ही जा। हाँ भाई। लेकिन अण जके नट ओ दोहो कह्यो। हाँ भाई। के घणी गी न थोड़ी री, इणमें सुण सुण जाय। जाय। घड़ी पलक रे कारणे रमत नाय गमाय। हाँ। जणो मने ठा हो राजा जिता जिया है, हाँ। इता भळे नहीं जी। जिए कोनी। हाँ। हमें हवारे जाता रही जाय, जणो ओ राजपाट अपणी है। हाँ। इन राजा ने मारनो अपणे कहूँ करणो है। हाँ। इण वास्ते मैं वो मारणे वालो जको हो नी, वो म्हारे मन रे मों विचार बाहर काढ दियो। हाँ। जणो मैं हाथ रे मों बा अंगूठी लेन उण नट ने दीनी। ओहो। राजा कह्यो, रे धन्य है उण नट ने, धन्य है नट ने। ओहो। उण नट ने बुलावो। हाँ। तो राजा रा आदमी गया, उण नट ने बुलावो सारू। हाँ। जड़े उण राजकुमारी ने पूछ्यो। हाँ। राजकुमारी ने पूछ्यो, भाई, आप है जको गळे रे मूं 900 रे हार रो खोल है जी नट ने दियो परो। हाँ। कितो महंगो तो हंटा है, 9 लाख रो है। हाँ भाई। है जी दियो परो दे। हाँ। कह्यो पिताजी, वो दोहो हुण्यो, जणो मारे तो पेट रे में पाणी पाणी हो गयो। हाँ। अरे मारे जको गर्भ हो, जको गर्भ पूरो गळ गयो। हाँ। मारे मन रे में अभिमान हो और मारे मन रे में जकी योजना मारे बणावड़ी, हाँ, बा योजना पूरी खत्म हो गई। हाँ। राजा कहे, कहूँ योजना ही? योजना पिताजी नी कहणो सहीजे, मने गुनाह माफ कराओ तो मैं कहूँ। हाँ। राजा कहे, जा तने सौ ही गुनाह माफ है। अरे। मने बात कर। जद उण बात करी, कहो महाराज, महाराज, मारे मन में आई, हाँ, कि मारो ब्याव तो पिताजी करवावे कोनी। हाँ। और मैं जे आटू है, जो महल हूँ बारे जाऊँ, नदी रे किनारे एक राजकुमार है कोई। हाँ। वो राजकुमार घोड़े री सवारी करे, इण नदी रे किनारे किनारे भ्रमण करे। हाँ। उणरे हाथे मैं ब्याव करने री निश्चय बणा लियो। हाँ। और आप अपने हाथों ब्याव करावता कोनी, हाँ, तो मैं खुदो खुद उण हाथे ब्याव कर लियो थी। ओहो। लेकिन, लेकिन वो दोहो हुणियो जणो मारे मन में आई, हाँ, कि मैं 20-21 साल री हुई हूँ, पण 20-21 साल भले मारे पिताजी ले कोनी। हाँ। 1-2 साल मारो ब्याव जरूर कराई। अरे। इण वास्ते मैं जको बो, जको भागन शादी करने रो मन रे मूं विचार बाहर निकाल दियो, ओहो, त्याग दियो। हाँ। और मारे गळे रे मूं पेरोड़ो हार है जो वो नटनी ने। उणरा जका शब्द हा, वे मारे काळजे रे मूं लाग गया। ओहो। मारे काळजे रे मूं बाण नी भांति लागा, एक बाण ने तरूं लागा। मने बा बात समझ में आई, इण वास्ते बो मैं मारो हार उण नटनी ने दे दियो। हाँ भाई। जड़े नट नटनी उठे पूग गया। अने हाथ जोड़िया, अन्नदाता माफ करो, अन्नदाता माफ करो। हाँ। मारी एड़ी काऊं भूल हुई? ना भाई। राजा कह्यो, रे थोरी कई भूल नी हुई। ना भाई। थाने मैं इनाम देऊं। ओहो। थाने मैं इनाम देऊं। अरे। थे तो ए जको ओ मारो एक बिखरतो घर हो, बिखरतो रावळो हो, इने एकदम सही सलामत बणाई दियो। हाँ। कह्यो महाराज कीकर? कीकर? कहूँ थे एक दोहो कह्यो। हाँ। उण दोहे रो मतलब कहूँ है? हाँ। कह्यो महाराज मैं तो दोहो इयो कह्यो, 4 बजे री टाइम इन मारे हाथ नटनी नाचती नाचती थोड़ी धीरे पड़ गई। हाँ। इण वास्ते मैं तो इणने कह्यो, हाँ, के घणी गी थोड़ी री इणमें सिण सिण जाए यानी रात। हैंग ही परी। हमें तो भोर भई है, पीला हिंदूरिया होया है, प्रभात री टाइम हुई है। हाँ। 2 घंटों रे कारण हमें तो थाक मती। हाँ। मैं मारी पत्नी ने कह्यो, अरे। घणी गई थोड़ी रही, इणमें सुण सुण जाए, घड़ी पलक रे कारणे तू रमत मती गमाए। मैं बाकी किने ही नी कह्यो, अने मारी गलती हुई तो माफ करो। हाँ। राजा मन में विचार कियो रे, थारा भला वे थारा। हाँ। ओ दोहो सबो रही जका अलग-अलग मंत्रणा ही, हाँ, बारे हेंगो ने है जको सही रस्तो मिल गयो। हाँ। अन अण दोहो तो कह्यो आपरी पत्नी ने, हाँ। लेकिन एड़ा ही सवैया वे, एड़ा ही दोहा वे। हाँ भाई। तो राजा ने अण चीज रो ज्ञान मिलियो। हाँ भाई। और राजा ही उण नट और नटनी ने प्रणाम किया, आपरे अण महान आत्मा ने बारंबार नमस्कार है। हाँ। तो राजा आपरे राजकोष हूँ घणो हारो पुरस्कार दे और नट नटनी ने सम्मान पूर्वक राज दरबार हूँ विदा किया। और आपरो जको दरबार हो, दरबार रे में घोषणा करी कि आज हूँ मारो जको होने वालो राजा, वो मारो बेटो है, राजकुमार। आप जको युवराज बणा दियो। और जको वो राजकुमार उठे घूमने आवतो, उण राजकुमार रे हाथे आपरी लड़की री, राजकुमारी री शादी करवा दी। ब्याव करा और राजकुमारी ने ससुराल मेल दी। और संत ने कह्यो, महात्मा, आप हमें मारी नगरी में ही रहिजो, क्योंकि आप तो एकदम गलत रस्ते गयोड़ा और सत्य रस्ते रे माथे आई गया। एन आपरो आशीर्वाद मारे जरूरी है। एन राजा सबा ने उण नट रे जका जो दो चार शब्द कह्यो, हाँ, उण शब्दों रो मनन कह्यो और मनन करता तको सब काम समय समय माथे कर दियो। हाँ। और राजा रो रावळो बिल्कुल स्थिर और ठिकाणे रह गयो। हाँ भाई। एन अबे जको राजा बहुत ही अच्छी तरह हूँ आपरी प्रजा री नंगवास्ती राखण ढूका, प्रजा रो सेवक करण ढूका और प्रजा ने सब तरह रा सुख है जको प्रोवाइड कराया। हाँ। बड़े आनंद रे हाथे राजा राज करे एन खाया पिया राज किया। तो उम्मीद करूं पन्नालाल, अपने भाईसाणा ने आ बात बढ़िया लागी वेला। अगर वीडियो पसंद आयो वे तो वीडियो ने लाइक कर दीजो। चैनल माथे पहली बार आया हो, पहली बार वीडियो देख रिया हो तो इस चैनल ने सब्सक्राइब कर घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। और पासा मिलोला अगले दिन एड़े ही एक सुंदर वीडियो रे हाथे, जद तक आप सभी म्हारा प्यारा भाई सैणों ने इण SBG Marwari यूट्यूब चैनल री तरफ हूँ हरिओम, जय महादेव जी री।